होला बाबा। हाँ तू इतना खूबसूरत रहला हो। हाँ लेकिन पाउडर लगा देला बानी सनु हाँ तो एकदम गोर हो गइल बड़ा। हैं? पहले कितना खूबसूरत लागत रहा। हाँ पाउडर लगा देला में से तो तार मुंह एकदम गोर हो गइल बा। अरे गोर का हो गइल बानी। हाँ कौआ ना गोर होई है हाँ साबुन के लगावला से। हाँ अब बुढ़िया ना जवान होई है चुनरी के झमकावला से। अच्छा वाह आगे। तो रेण के तनो गोड़ पसरी है हाँ बाकी रामदाना ना होई है। हाँ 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 आ लतरी खेसारी हाँ हाँ केतनो हाथ पसरी है हाँ। लेकिन चाना ना हो। वाह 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 वाह। और ये आगे। तो ये बाबू अब हमारा के का गोरा करिया देखो तारो। हाँ गोर तो रहनी बाबू लाड़ के खाइल जवान रहनी तो एकरो से गोर रहला। हाँ एकरो से खूबसूरत रहला। हाँ होला बा। हैं? तू तो जब जवान होगबा तो लड़की की पटोला लग। अरे कहता रहो हाँ अरे लाइन लग जाओ लोग के। लाइन लग जा। हाँ जने जाई तेने तेने। काहे के तारा से प्यार करे खतरा। हाँ इतना खूबसूरत रहला हो तू। हाँ जवान रहला तो। हाँ बाप रे बाप। हो तो 15 हाथ दवाल टोप जाई जवान रहला तो तो काहे खतरा टपत रहला। माने वही में केहू बोला देव हाँ हाँ। तो अब 15 हाथ के देवाल टप के चल जात रहला। हाँ बाप रे बाप। तो लड़कियों तारा बड़ी खूबसूरत खूबसूरत मिलत हुई ऐसा हो। अरे खूबसूरत कहता रह सोनो ना। हाँ हो ए होला बाबा। तो बियाह केकरा से कइला हो। हैं? बियाह ए बाबू बियाह हमहू मेहरारुए से कोई ना ना हमू जानतनी मेरा से कइला बड़ा। हैं? माने उहो पटोला रहला। हाँ हो आय उ पटौले हो मेहरारू। अच्छा हाँ आइए मौगी का था। ए मर्दे अब का इनका का ना कहे हाँ कैसे जे इनका कहीं तकलीफ हो जाई। ओरिजिनल कहो ओरिजिनल। हैं एक और बात बताओ आ रिश्ता में तार मौगी का लगेले। मौसी। अच्छा देखला लगी। तार मौगी तार मौसी लागेले। हाँ आ वैसे बियाह करला। हमारा घरे अइला पर हमरा बाबूजी से कही हाँ जे ए बाबूजी दाल ले ले आलू ले ले प्याज ले ले। हाँ आ जब पांडे के बढ़िया नु तब कही जे ए पौना नीमक नहीं खे नीमक वो ले ले। अपना ससुर के पहुनो कही। हाँ तार मौगी। हाँ अच्छा तो बाबूजी हमार दौड़ी है जे का कलस है कर बंच तक बेटी रे हाँ का कलस रे तब भाग के घर में लुका जाई। हाँ हाँ। ए होला बाबा। केंगा पटोला हो। बेमार दबाबू लइका रहे कितनी बुढ़ी रहे। छोटी तू चुकी केते बुढ़ी रहला। हम काम करी ओकरा संगे संगे अच्छा तो ओकरा ओ बड़ा धान गेहूं काटे जाई जाऊ नु हाँ तो कटनिया के हाँ कटनिया में पहले ओटिया मिले रुपया ना मिले अच्छा तो ओइ में पटैला। तो तो कहे जे तू आई लव यू कहला क्यों कहली। हम कहीं तू आई लव यू करतला। माने तो क्या कहला तनी कहबा तनी। कनी जे का हो आई लव यू हां तनी हिंगा से कहबा तनी क्या कहला। कहानी जे का हो के आगे चल के होई हां आई लव यू। अरे लव यू। हां तू का कहली। लव यू। तो कहती आजे ए हां ई कुल ही मजा का हमरा निमन ना लागल। मजाक में ले रहली। हाँ सीरियस कब हो गईली। सीरियस हो गईली। एक बेर उनका से दोस्ती लाग गई। क्या दोस्ती लगा। हैं? क्या प्रेम हो गई। प्रेम हो गई। क्या भइल।
अब बताव इनका के जगह कौन जगह हैं ई करी है अब हमरा के बेइज्जती सुना पहले यहाँ के तो बानी ठाठरा हाँ हमरा तरह से पूछ के अपन गुजर निकालत है तुम्हारे में जगह का कौन बात बा आई लव यू तो कहीं कहा जाला है होला बा आई लव यू तो कहीं कह दियो जाला हाँ तो तू जगह कैसन खोजले रहल ए जगह खोजले रानी झील के कोगड़ी हाँ तो वो जो का कहले रहल जाके ए